राम राम संगवारी हो, हमन जावत हन खेत, अउ वो भी साइकिल मा। ओती बर कहाँ हे चाची मन, कहाँ गए? वो मन तो दिखते नहीं है। देख सकता संगवारी हो, मोला बैठार के लेगा। अउ वो भी साइकिल में जात है। पहली बार एकर सन बैठे हो तो साइकिल में। तेनो में डर लगत कहा संगवारी हो चाची। संगवारी हो, काबर कि एक हाथ में कैमरा धरे हे अउ एक हाथ में चलावत हे, तो मोला एकदम डर लगत हे। फिर हमन आधा बीच से पैदल जाके स्टार्ट कर देथन। ये दे चाची भी पीछे साइकिल पकड़ के आवत संगवारी हो, देख सकत हो। थक गए ना मन साइकिल चलात, पहली बार चलात बहुत दिन, एकर वजह से। अउ हमन खेत काबर जाथन चाची? पैरा मन ला ना, ए मेड़ मन ला जलाए बर, काबर कि गहूं बोबो। गहूं बोना है करके मेड़ वेड़ ला जलाना। फाइनली हमन सब झन पैदल पैदल जात हन, साइकिल ला रख दे हे वो जगह। काबर ए साइड साइकिल जा भी नहीं पाए ना, थोड़ा कच्चा असन हवय एकर सेती। देख सकत हवे दे, मैं गिर गे संगवारी। आ गे हूँ। जल्दी आवो, ओए चाची, जल्दी आओ, जल्दी। देख सकथव संगवारी हो, राहर के फूल कतना मस्त दिखत हवय, जबर। देख सकथव संगवारी हो, टमाटर के फल ला देख सकथव, एक बूंद फल नहीं लगे हवय। इस साल तो टमाटर के कोई इज्जते नहीं है। देख सकथव ये दे। मत जाओ क्यों तो मानिस नहीं। चाची ह साइकिल चले में पानी प्यास मर के संगवारी हो, देख सकथव ये दे पानी भी पियत हवय। अउ ओती दादी भी पानी मांगत हे, बर तोल पानी नहीं मिला है। पानी हमन एक कन लाए हन, खुद चार झन आए हन, देख। ते अकेला रहिथे त तोल डर नहीं लगत बारी मो? का बघवा लीलही मोला, कोन लेगही? काय बूता करत हस अकेला? काय बूता करबो? हाँ? टमाटर टोरबो अभी। टमाटर टोरत है? अउ का रेट है अभी टमाटर के? नहीं जाना। नहीं जाना किथे? हाँ। शंकर भगवान के नाम लेके चाची ह दे आगी ला ढील दे हे संगवारी हो। अब देखना है कि सही साट बरथे या भगथे हा। चाची तो चाची जहाँ देते घाम में आगी तापत संगवारी हो, देख सकत हो। देख सकत हो, कल एकदम ताव मारथे का चाची? वो दे, अभी एक कन ही जले हो, उतना हमन ला वो होवत हे। अरे दे, अपना चाची तो पूरा लुक में है। अच्छा। तो खेत में पूरा आगी लग गए हवय। ओती बर चाची मन खड़े हे ताकि आगी एती बेती मत जाए, इसे अरे बाबा, बाबा।